तबे ले एही में केहू इशारा कर दे कि प्रमोद जौन कमावा कइले रहले हैं तौन कर। त भैया हम एगो बात जरूर कहब कि हई जेतना हम एगो बात बोलनी कि राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले। राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले। सीता से प्रेम करके श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री राम हो गइले। आ कलयुग में रंडीन से प्रेम कइले जेल में सासाराम हो गइले। आइले दादा सही बात हम जरूर कहनी कि ब्राह्मण के लइका कतनो गिरी तो ओकरा ध्यान में कि हमरा का करे के मर्यादा अपन राखी। ई सरवा पूछू को तो हमर दाहे लिखे लगल कि करत का बड़ा था। आइले दादा भैया यही तरह के बतिये हो जाता का करबो कि परु फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे। लइका कहलस कि फगुआ के महीना रहल एही में हमरा माल के गौना हो गइल। आय अब रोज हमर फुचकारी लिखे रहती है बुझाते नहीं कि ठीक कब ले हुए देखी आह लिखे लगत कि हमर का होता ना हो कलम लइका कि परु फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे। आइल भी त का भइल बा कि भातारा कैसे डलल सचिनरी असु बदल गइल। आय क्यों नहीं सासे इहन होली दो चार को मुखड़ा दे दिए जे एही में जियत खात रही लोग का दिक्कत बा। फिर पता लगे कि हमारे नहीं ब्यास घरे बने 10 गो गाय गा के जी रहल बने का बहुत वायरल भइल। एगो गीत हम गौले रहनी एक जाना पर अरे की बगसर अपन बेटी भी हलो आय हाय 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 आयारा भी हलो फिउआ ए बबुआ की बगसर अपन बेटी भी यही दो आरा भी हलो फुआ ए बबुआ आ होला का कि छापरा के माल मोल अच्छा एमे छापरा के होई तो तू ना माने के होई ई बात हकीकत बा कि बगसर अपन बेटी दी रही आया दी होला हुआ ए बगसर अपन बेटी दी रही आया दी होला हुआ ए बबुआ गीत गौने में भले पैसा मिलो चाहे मत मिलो तहन हंसत रहल हमर काम ठीक बा। पैसा का होई तहन लोग कोबे ले कहत रहल को हाली करे जा कोई नहीं कि काम क दिबा कि होत नहीं खे हमरा ले का कही अंतिम बात अंतिम कहे के पड़ी अरे कि आज जवन डीजे पर डांस करतिया आय आय सनी भाई हई आज जवन मंच पर डांस करतिया कबे जी ई हमार माल हिया बड़ पुरान माल हिया आओ बात सही बा कि झूठ बा ना बात हकीकत बताओ ए मेरे भेंट भेल तो सेट हो जाएगा। अरे की करिया करिया सूट सलवार पहनल दिया हाय करिए करिए सूट सलवार पहनल दिया भैया ई पुरान की माल ही ई पुरान की माल ही पुराना की माल ही ई पुराना की माल ही आज जवन डीजे पर डांस कर दिया
बा अभिनंदन बा ये तो बहुत अनघा पुरस्कार मिल गए बगलियो फाक रही तम धराई तो काहे सटा किसी वाले ले बड़ा ऐसा ना में चैन कूलर रहला एगो मंच पर देखनी चैन कूलर है पूरा ना तो चैन बंद करके चढ़ा जा कहला ना तो कहियो में से ये क्लियर कर दी का केहू के धरत का हिट हो गेल हमार निकालते का हिट हो जाओ का करबो करिया करिया सूट सलवार पहनले दिया करिया सूट सलवार पहनले दिया पियर पियर सूट सलवार पहनले दिया सूट सलवार पहनले दिया भेजा रहलो फ्रेम में पीछे नहीं रह के भैया लोग कहता लो ई हमार माल हिया ई है माल हिया ई हमार हमने के आज के दुल्हे राजा के बेस्ट फ्रेंड जेकरा चलते है पूरी बुनिया हाथना कैमरा है छोकड़ी छोकड़ा सब जुटल बा मनु भैया के माध्यम में भैया ये बियाह करे पर तैयार भइले तबे न सब जुटल बा ई बियाह करे पर तैयार रही तो सब कहां जाए के जानता कहे के बा ए हमारे के देखे खाती आई बिया हमारे के जब तक रहबी है तब तक ठहरे हमारे के देखे खाती आई बिया बहरे जब तक रहबी है तब तक ठहरे ए पता चलो के मरावालन के चाहतिया पता चलो के मरावालन के चाहतिया पता चलो मोआ यूट्यूबर वालन के ए भाई आजकल कैसे न होइए गेल भाई तो हम लोग चाहत नहीं कुछ हमार केनियो से निकाल के डाल दो लोग वायरल हो जाओ मन तहार बात कहत नहीं हमार वायरल हो केला मुंह थोड़े हो वायरल हो केला मुंह ना पता लागल मो यूट्यूबर के चाहतिया